हेलो यूट्यूब फैमिली, कैसे हैं आप लोग। आशा करती हूँ कि आप लोग स्वस्थ होंगे, मस्त होंगे, अपने अपने घर में खुश रहें। और अच्छी बात है, भगवान भोलेनाथ सबको खुश रखें। आज जितने मेरे सब्सक्राइबर भैया, चाचा चाची, भैया भाभी, दीदी, जितने लोग मेरा वीडियो देख रहे हैं, सबको तहे दिल से धन्यवाद वीडियो देखने के लिए। और देखिए, पूर्वी छपरैया गीत सुना रहे हैं हम लोग, आप लोग सुनिएगा और ढेर सारा प्यार पूरा आशीर्वाद दीजिएगा। जैसा गाना आप लोग को चाहिएगा कमेंट बॉक्स में लिखेंगे तो हम लोग ज़रूर सुनाएंगे आप लोग को, चाहे जैसा गाना चाहिए आप लोग को बताइएगा। लेकिन गाना पारिवारिक भी होना चाहिए ताकि सारे लोग बैठ के सुने, माँ बेटी भी सुने, बाप बेटी सुने, भैया भाई बहन सुने, ऐसा गाना होना चाहिए। बीट का के बलमो हमार, बीट का के बलमो हमार, ढोल तार टोकरी नौकरी मिलत नइखे। बीट का के बलमो हमार, ढोवत बारे टोकरी नौकरी मिलत नइखे। कि रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। बीट कई के बलमो हमार, बीट कई के बलमो हमार, ढोवतार टोकरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। कि दिले कंपटीशन केतना के तैयारी, दिले कंपटीशन केतना कई के तैयारी। अब यही करे बेचा तार तरकारी, अब का करे बेचत बाटे तरकारी। कि करता गुजारा कसहूँ, करता गुजारा कसहूँ, खाके बाटी चोखा करी मिलत नइखे। करता गुजारा कसहूँ, खाके बाटी चोखा नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। बीट का के बलमो हमार, बीट का के बलमो हमार, ढोवतार टोकरी नौकरी मिलत नइखे। कि नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। कि एक तो महंगाई दूसरे बाट रे रोजगारी, एक तो महंगाई दूसरे बाट बेरोजगारी। का कर राजा हमरो बड़ में लाचारी, का करी राजा हमरो बाटे लाचारी। कि पापा कइल गलती हमरो, पापा कइल गलती हमरो, दई के आपन छोकरी नौकरी मिलत नाही। पापा हमरो गलती कइले, दई के आपन छोकरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। रुपया बिना तरसे उनकर में हरी नौकरी मिलत नइखे। बीट का के बलमो
नौकरी नौकरी मिलत नइखे, कि नौकरी मिलत नइखे। रुपया भी न तरसे उनकर में हरी, नौकरी मिलत नइखे। रुपया भी न तरसे उनकर में हरी, नौकरी मिलत नइखे। हम लोग गाना प्लीज़ आप लोग कैसा लगा कमेंट में ज़रूर बताइएगा। पूरा फुल वॉच करके वीडियो सुनिएगा। वीडियो सुनने के लिए तहे दिल से धन्यवाद आप लोग को।